कई के। अच्छा कौनो सुख ना मिलल हमरा के आज ले। देखबू का हो 18 बेर तार बाबूजी टाटा सुमो लेके आइला ना। हाँ तो दुआरे पर कहीं एक हाथ हमार माटी खत खोना गइल है, खाली गाड़ी आवत आवत। सुनी रउआ से ज्यादा पढ़ल लिखल बानी ठीक बा। और का अब डिग्रिया कहाँ कहो हम बुझत नहीं। हाँ सुना सब बिहार का डिग्री लेके फर्जी चल जाइए। सुना हमार बात। बोला का कहतलू रहनी एमए बीए पास पूरा भइल हमरो हो रहनी एमए बीए पास पूरा भइल हमरो बात। कर फूट गइल तोहरे जैसन मरद मिलल। कर फूट गइल तोहरे जैसन मरद मिलल। हमार तो करम मत फूट गइल। ओकर कोनो औरियो व्यवस्था बा? का व्यवस्था बा का बताई रहो बताई। हां बोला औरी आगे का कहल चाहतलू कि करम फूट गइल तोहरे जैसन मरद मिलल। एही जवानीए में हमरा के दर्द मिलल। कि है जवानीए में हमरा के दर्द मिलल। देखबू का हो अभी घर का इज्जत ला हम बहुत के खोलल लिखी जा। अच्छा तो खोली दरुआ। अब पीछे में हाथ पड़ गइल ना तब बियाह करे लेना तो कुल जानत रहनी लीला तुआ। अच्छा बताई बोलो हमके पता बा तुहरो लीला कितना रहलू ओइजा ढीला। सब जानत रही। दुका कहल जाला कि अंगना देख के हाँ घर का लंबाई चौड़ाई पता चल जाला। अच्छा बुझत रहू ना। तो पहले रउआ के बता देवे कि चाहत रहलन। अब का हम बताई अब ये बात नहीं लाज शर्म के मारे कुछ असली हवा नहीं की कहो। अरे चली हमके पता बा तुहरो लीला कितना रहलू ओइजा ढीला। हमके पता बा तुहरो लीला कितना रहलू ओइजा ढीला। ससुर भसुर से ना तनिको शरम बाटे हो। ऐसा ना हो कुछ बुझत लू बुझाता नहीं। पहले का मेहरारू एक हाथ घूंघटा नीचे निकाल के भसुरे से लजा सा। तो हमरे खाना में भी ना कैले होई है ठीक बा। हम पढ़ल लिखल बानी। तो पढ़ल लिखल का मतलब कि पूरा हैंगा उतान करके भर दे देखावा चलबू। क्यों नहीं जरूर। अच्छा क्यों नहीं तो फिटर फिटर अंग्रेजी बोलना चालू कर दी भाई। ससुर भसुर से ना तनिको शरम बाटे हो। ससुर भसुर से ना तनिको शरम बाटे हो। तुहके राखिल हनी तने का कम बाटे हो। बुझलू जवानी गुदुरावा का जवानी गुदुरावा जवानी गुदुरावा का जवानी गुदुरिया जानते हैं। हाँ बताइए हम जानते नहीं हैं। अरे सुनिए बकिए अच्छा सुना हो बोला हो जब हम अपने मायके जाते थे ना। आप हाँ हाँ अच्छा गोलगप्पा खाती थी चौराहा पे। ओहो गोलगप्पा की बात छोड़िए। हम डेली चिकन मटन एग रोल सब कुछ खाते थे। एगो के चुवन ये रहलू ना खैले रहलू का कहले रहो के चाऊ माऊ। मजाक मत उड़ाइए। मजाक उड़ा रहे हैं। और जब से हम यहाँ पे आए ना सिर्फ दासी बन के रह गए। सिर्फ आपकी सेवा करो मम्मी पापा सब। सुनिए बोला नैहर का सुख सपना हो गल जब से ससुराल गई हो। राजकुमारी रहनी यही जा दासी भैनी हो।
पति अच्छा नहीं है। अच्छा होते तो आप मेरी सारी डिमांड नहीं पूरी करते। और दुगो सावन भादो आयल से बिना पति का अच्छा नहीं है पति। सुनिए। हाँ बोलिए। नहीं हर का सुख सपना हो गल जब से ससुरा यही नहीं हो, राजकुमारी रहनी यही जा दासी भैनी हो। आगे आगे आगे। अंडा मछली के नाम यही जा भारत मिलल, जब देखो तब जब देखा तब तीज व्रत। रोज के 16 पलाई कहाँ से ले आई हम व्रत नहीं रह पाते हैं। बात वो नहीं है। हाँ उससे नहीं है कहीं से कर्जवाम खोज के ले आ जाए, लेकिन खा तलू 2 पलाई या फूल तलू 16 पलाई। पहले हम मोटे थे, अब हम पतले हो गए हैं। अच्छा पतले हो गए। अरे दादा तो भगवान जान तो यहाँ तार लीला। बोला अंडा मछली के नाम यही जा भारत मिलल, अंडा मछली के नाम यही जा भारत मिलल, हई जवनिए में हमरा के दौलत सुना। का हो इतना तू बोल दिलू। का तो अब तू इतना बोल दिलू कि अब हम का करी। अब हमरा तो मन करता जाके मेडिकल स्टोर पर एक खुराक दवाई ले ले। जान तलू कौन? कवन मुसमुआनवा। इहे रउआ के मन चढ़ा के रख ले बाले। है ना। हाँ अरे करता है, जूस पानी लेता है। वो नो एंट्री वाला है। अच्छा ठीक है। और ये लोग पूरा नॉनवेज आदमी है। सारे डिपार्टमेंट वालों सुना हमार बात। बोली। हम जाना ताली आई जवन तार मन करत है एने ओने चटर मटर, ई हमरे के आइले की बात नहीं खे भाई। हमके पता लगौले रहनी हम की जने तो का करे रे तब बतैले रहना से जान तलू का खूब जिलेबी काटत रहलू जाके तू बाजारी में। ये जाती थी। बुझ गई तू। हाँ तो सही है ना। हाँ सही है, मैं बाजार जाती थी, क्यों ना जाऊँ। इतने ना। हाँ तो अरे दिन भर लइका घूमत रहले। अरे दिन भर लइका घूमत रहले गोरिया तोरे दुआरी में। सही है ना। सुनो बोली। 16 या ना मरद है हम। लेकिन अब का करी तुहके देखले के बाद तनी गलती हो सही जोन कैले रहलू हो कहली कि छोड़ा बेकत या तनी सा। मतलब मैं अच्छी हूँ, सुंदर हूँ। इसमें कोई शंका नहीं है कि आई एम वेरी ब्यूटीफुल, आई एम वेरी ब्यूटीफुल। हम का तो कोई लड़ी लियर लागत नहीं। तभी तो मैच नहीं करता है। अच्छा खूब जिलेबी काटत रहलू जाके तू बाजारी में। अरे दिन भर लइका घूमत रहले गोरिया तोरे दुआरी में। टिकल बालुए में गया कब करम मिलल। अच्छा टिकल बालुए में गया क करम बाटे हो। टिकल बालुए में गया क करम बाटे हो। तोहके राख लिहली तने का कम बाटे हो। बुझलू। हाँ हाँ बुझ गई।
जवनिए में ये जवानी है कि एक टायर गोबर हम नहीं की बुझ पावा बक लगलू तबे से बाटे छीटे हेंगा केहू के बाउर हेंगा मर्दे के बाउर बना देला राउर पति देव बानी सुनी हमर बात कि यही जवनिए में हां कि यही जवनिए में अब तू इतना आइठ दे कि हमरा बैठे पड़ जा कि यही जवनिए में बकलोल मारत में हमके पता बा तुहरो लीला कितना रहलू ऐजा ढीला ससुर भासुर से न तनिको शरम बाटे हो ससुर भासुर से न तनिको शरम बाटे हो झूठे बकलोल कहत रहलू आप मत कुछ कहिएगा हम धर्म पत्नी हैं आप ओल देखले बालू गांव में ओल नहीं हम नहीं देखे हैं कुछ चोखा। आप बहुत देखे हैं कभी मेरी साइड से हो जाया करिए चोखा बनेला ओले का अगर ढंग से ना उगलाई लेला ना हाँ गौर कटावेला है ना खजुआला अच्छा ससुर भासुर से न तनिको अरे शरम बाटे हो शरम बाटे हो ए सुना का ससुर भासुर से न तनिको तुहके शरम बाटे हो आ तोहके राख लिहली ये तने का काम बाटे हो एही जवनिए में हमके दरहत मिलल तोहके राख लिहली ये तने का काम बाटे हो एही जवनिए में हमरा के दर्द मिलल आ तोहके राख लिहली ये तने का काम बाटे हो एही जवनिए में हमरा के दर्द मिलल अरे तोहके राख लिहली ये तने का काम बाटे हो तारा संगे रहले नहीं है का कम बटे हो अच्छा